भोजपुरिया भाई लोगों के बहुत बहुत प्रणाम। अब विद्या म्यूजिक भोजपुरी की ओर से बहुत कुछ सुनले हुए जो हमारी सौजन्य से अब बहुत कुछ सुनने को मिली। लेकिन आज हम दया शंकर यादव के हमारे गांव के बगल के रहने वाला हूँ, दूध विक्रेता हूँ और कुल मिलाकर के इनके भुट्टी के नाम से भी लोग जाने ला, टावर के नाम से भी लोग जाने ला, लेकिन जाति का खाटी है रहूँ। आई लोरकी के बारे में छंद बताई हाँ बहुत सुन ले हुई बजा, लेकिन ये लोरकी के बारे में जब सुनबो जाए इनका तो थोड़ा सा आप लोग का दिल दिमाग फ्रेश हो जाए कि बहुत लोग गावल और दया शंकर भी गौल। तनी एक झलक दे दा। सुनो भैया, लोरी कैसन सरोही सौरू ऐसन सरोही मर्द धरती पर पैदा ना भइल। तो लोरिक महाराज का छोटे गांव रहे गढ़गौरा, जे पर 53 गो लागे गुदुड़ी का बाजार गुदरी का। तो उजैन का बात उजैने छोड़ दो। ये जैन सती जवन बा सुहुअल में जन्म ले रहे। सौरू महाराज को उसे ब्याह लिखल रहे, चौथा पन गईल रहे नियरा, सनकुट कपड़ा का बार पाक गईल रहे, मुहमा का बिरर हो गईल रहे दांत। अब ओकर बाप कहला कि भैया कहीं भीमली बेटा एकर बियाह कर दिहल जाए। तो भीमलिया कहलस कि काका के कहत बेलम लागल, भीमली के करत बेलम न बा। भीमली हाथी हउद कसा दिहलस, घोड़े नाल देले रहे कसवा, उटन तमू देले रहे लदवा। आ ले के तिलक के भैया पूर्व घुमल पुर पाटन, दक्षिण बेंगुल देश पहाड़, उत्तर हिल गई नौखाड़ी नेपाल। मथना मथ दिहलत मिरित भुवन संसार, ना सतिया जुगबर पौलस न बमरी जोगे दमाद की वही जन तिलक देव चढ़ा। जो तला साथी भुआरवा चली आइल अपनी पवन दुआर। पूर्व लागल रमलोही पक्षी सुघर भइल उजियार, फाटल पर ठकुरे का होखे लागल जय जयकार। बमरिया राजा देखलस कि भीमलिया बैठका में सुतल बा, कुशल कुछौ ना कहलस। तो कहलस कि वज्र परो बेटा तोहरी पर गिरो गजब का धार। कुशल कुछौ ना कहल आ सुतल तान के चदरा बंगलवे में बाड़ा। तो कहलस कि काका 10 जोरलस नहर ना हो गई के पैर पर खाड़। कहलस कि काका कुछौ गलती हुई तो माफ क जइह। आ पूर्व घुमले हैं पुरपाटन, दक्षिण बेंगुल देश पहाड़, उत्तर हेल गई है नौखाड़ी नेपाल। मथाना मथ दियल है मिरित भुवन संसार, ना सतिया जोग बर पवली है न बमरी जोगे दामाद की वही जन तिलक दई चढ़ाए। जो तले हैं हाथी भुआरवा चली है अपनी पवन दुआर। तो कल अब भीमलिया राजा जवन बा बमरिया, ए भैया जब ई बात कहलस तो भीमलिया 10 जोरलस नहर ना हो गई लेके पैर पर खाड़। कहलस कि काका गलती कुछ हुई क्षमा कर जइह। कहला का मतलब कि जब सगरी देश घूम लिहनी आ ना कहीं मिल तो अब का करी काका। सतिया का शर्त रखल सो बच्चे बता देते हैं। तो अब सतिया जवन बा शर्त ये रखत आटे भीमलिया कि भैया जे सिरवा का कलसा धरा दे, ठटरी कमाड़ो घली छवाए, रोधिल चौक पूरा दे जांगी, हरीश दे गड़वाए, उ बिया करी सतिया का डोला ले जाई अपनी पवन दुआर। सही बात। तो ये भैया ये प्रतिज्ञा करे लगल स। तो कहला स ई बतिया कि जे सिरवा का कलसा धरा दे, ठटरी कमाड़ो घली छवाए, जांगी हरीश गड़ा दे, रोधिल चौक दे पुरवाए, उ बिया करी सतिया का डोला ले जाई अपनी पवन दुआर। नहीं तो 36 बरन का कनिया रही है बार कुआर। केहू का बिया ना हुई सुहुअल में, न ढोलक बाजी न बेकर मन करी सतिया का। तो ये भैया ये प्रतिज्ञा हो गई 36 बरन का कनिया रहे लगली बार कुआर। तो दूधिलापुर का धोबी अजय रहल, उनका करहन में मुखू धोबी किहे रहे ससुरार बगल में सुहुअल की। अच्छा। तो जब वो बियाह में गईल रहल तो का कैले रहल भैया कि खूब ले दे के गईले रहल
राजा रहबे कैल, उ देखले रहबे कैल। अब भीमली अरे बमरी राजा के जब देखलस ई सवेरे ख विदाई करा के आवता धोबी अजय ससुरारी से अपनी, तो देखलस कि ये भैया ई तो राजा साहब हमारी बियाहे में गईल रहल, दसो जोरलस नहार ना हो गई के पैर पर खाड़ कहलस कि बाबा सलाम दरल दे, बमरिया क जरी मरी हो गई खंघार। कहलस कि वज्र परो बेटा तोहरी पर गिरो गजब का धार, तोहरी जांघी बावर घट गईल कि पहुंचा जोर घटल बड़ियार, चदरा तान के सुतल बड़ा बैठका में काजनी, मुखू धोबी का दमाद आइल बाटे वही पर से बाबा दिया।